ओए, काला झांकत हस? कहीं नहीं झांकत। अबे का पहिने हस ते झालर वाला एकदम? एला का हस? हाँ? चूड़ा है। चूड़ा है? हाँ। अरे वाह, इतना मस्त वाला चूड़ा। इतना लंबा लंबा झालर एकदम शौक रहिस ऐसे वाला पहिने के ना, त मैं हा ऑर्डर कर लियो। हाँ। कहाँ से ऑर्डर करे? एला मैं मंगाए हूँ, लेडीज फैशन हब से मंगाए हूँ। लेडीज फैशन हब से मंगाए? हाँ, काबर कि कस्टमाइज करवा है? कस्टमाइज करवा हूँ। ये वाला भी अच्छा लगा, देखिए। संगवारी देख सकते हो कितना प्यारा लगा। लटकन है एमा। और इतनी दिखा, इतनी वाला हाथ ला उठा। सु तरफ उठा ना। हाँ, अरे मस्त। एक ये है, एक ये है। अब ऐसे कर। एक ये है। कई खतरनाक टाइप से एक नंबर लगा। मोला बहुत शौक रहिस ऐसी वाला पहिने के करके ना, मैं ला मंगा के रखे रहे हूँ। और मंगाए भी ये वजह से हूँ, अगर कुछ त्योहार आथे और अर्जेंट में मंगाहूँ बोलबे ना त नहीं मिले, एकर वजह से ना मैं पहली से ही ऑर्डर कर ले हूँ। और एकदम राखी में पहिनबे ला? फिनिशिंग, हाँ, राखी में पहिन, राखी में भी पहिन सकत हूँ, अभी कमरछठ टाइम में पहिन सकत हूँ। तो संगवारी मन ला मंगाना है तो? कैप्शन में डिटेल डले हुए है। आईडी कोलैबोरेशन आईडी कोलैबोरेशन है, स्क्रीन में व्हाट्सएप नंबर है, व्हाट्सएप नंबर। तो आप मन ला अगर चाहिए होही संगवारी हो तो फटाफट ऑर्डर कर लूँ समय से पहले अगर चाहिए तो भाई, नहीं तो एला, ये पूरा हैंडवर्क काम रहिथे तो थोड़ा टाइम लगथे एला रेडी होए में। तो फिर अगर जल्दी चाहिए रही तो आप मन फटाफट ऑर्डर कर लो। और पूरा हैंडवर्क है, देख सकते हो आप मन, एकदम फिनिशिंग से है, पूरा ओरिजिनल वर्क है एमा। देख सकते हो संगवारी, बहुत प्यारा। पूरा स्टोन वगैरह पूरा ओरिजिनल है सब एमा के। तो जाओ संगवारी हो, आप मन भी जल्दी जल्दी ऑर्डर करो।